चाचा सुभाणे शाम जो असां बुक जी कौन के वनवा में विहारे पुट चरियो थियो आछा अञा 14 तारीख़ में 6 ॾींहं पिया आहिनि। हिन नाक जहिड़ी गर्मीअ में मां पंहिंजी छोकिरीअ खे भला 5-6 ॾींहं थोड़ी वनवा में विहारींदुसि। चाचा इहा रस्म आहे पूरी त करणी पवंदी न। बाबा जेकॾहिं रस्म पूरी करणी आहे त छोकिरीअ खे हिकिड़ो ॾींहुं वनवा में विहारे रस्म पूरी कंदासीं। बाक़ी हेड़ी नाहक जहिड़ी गर्मीअ में 6 ॾींहं छोकिरीअ खे मां वनवा में विहारे गर्मीअ में मारियां? न बाबा न मां ईअं कोन कंदुसि। चाचा चाचा 5 ॾींहं न सही पर 3 ॾींहं पहिरियां अची त छोकिरी खे वनवा में विहारे वञूं। न 3 ॾींहं न 4 ॾींहं न 5 ॾींहं। बाबा तव्हां 13 तारीख़ अची छोकिरीअ खे वनवा में विहारे वञो। 14 तारीख़ शाम जो ॼञ वठी अचिजो निकाह विझी छोकिरीअ खे वठी वञिजो। बाबा हाणे मां वधीक मां कचड़ बर्दाश्त न कंदुसि। हा चाचा तूं बि वॾो को गिणगो आहीं। अरे अरे इहो छा पियो चई मूंखे? हा ॿुधाए त सही न। चाचा मूं चयो त तो असांजो कमु किटली करे छॾियो। बाबा तव्हांजो कमु किटली थिए या देगड़ी थिए मूं चयो उन सां कहिड़ो कमु? जेका तारीख़ मूं ॾिनी आहे न बसि हाणे उन ते हलणो आहे। जेकॾहिं मंज़ूर अथव त ठीकु आहे न त वञी बाबा ॿियो को दर ॾिसो। हलो नाराज़ छो थो थी चाचा? जीअं तूं चवंदे तीअं थींदो। बसि न हाणे त ख़ुशि आहीं न? हाणे असांखे इजाज़त। माशाअल्लाह माशाअल्लाह। बाबा सच में अदी जी शादी दिलबर सां करायो? बाबा मां दिलबर सां शादी कॾहिं बि कान कंदसि। मुंहिंजी अम्मा तोखे ख़बर न आहे त निज़ाम नागो जेके कखे तंहिंखे मौत चखे। अदा वॾा असांजे इन आशिक पुट खे निंड अचे ई कोन थी। असुल हिन जी निंड ई हराम थी वई आहे। ही चवे थो त मुंहिंजी अॼु शादी थिए सुभाणे ॿियो ॾींहुं थिए ई न। बाक़ी वञी 3-4 ॾींहं बचाइनि। हिन जवान खे बि मोरी जो तोदो ॾेखारींदासीं। मूंखे त ख़ौफ़ आख़िरी ॾींहं में इहो निभागो पोड़ो हाणे न फिरती करे न असांजो कमु ठेरी। हाणे उन जे लाइ का बि वाट नाहे बची। जेकॾहिं हाणे कयई न कोई त रखंदो सांस हिकिड़ी गोली सीने वारी। अदा वॾा हुन पोड़े टूल प्लाज़ा खे मुंहुं ॾेई वठंदासीं पर दिलबर वारनि जो छा सोचो अथव? वञी सूबेदार सां मिलां थो ऐं इन्हनि दिलबर वारनि जो बंदोबस्तु कयां थो। अदा जेकॾहिं इहो कमु थी थो वञे त पोइ मुंहिंजो मथे जो सूर ई ख़तमु थी मुंहिंजी शादी में का बि रंडक कोन थी। अदा वॾा हुन पोड़े ड्रम खां वञी वनवा जी तारीख़ वठी अचो। लाज़मी आहे छा मां वञा? तूं छो नथो वञी? अदा वॾा घर जा वॾा तव्हां मां न। हल मां वॾो आहियां पर इहो कमु तुंहिंजे मथां थो रखां। तूं वञी नी पोड़े खां बुकी जी तारीख़ वठी अच। हितां गाॾियूं कराए 2-3 औरतूं 2-3 मर्द खणी बुकी विझी था अचो। ठीकु आहे अदा मां सुभाणे विझी। वरी सुभाणे? अॼु छो न अदा? अदा कुझु सब्र करणु सिख। मुंहिंजो कमु सुभाणे पको थी वेंदो। भाई सियाणी भला तो वारे मुर्शिद जो को दस पतो पियो त वियो काॾे? जाॾो जो हुयो ताॾे वियो हलियो। पोइ मां मुर्शिद खे ख़रीद करे वठी आई हुयसि जो मूं वटि वेठो हूंदो। ॻाल्हि थो करीं त जाड़ा तूं। भाई सियाणी भला मूंखे इहो ॿुधाए त तो वारे मुर्शिद में का करामतड़ी बि हुई या दिल्लीअ जो को ठग हिते वठी आई? इहा ॻाल्हि हाणे तूं बि न कर दा। मुर्शिद वॾो पोतल हो। भला मूंखे हिन जो को ॾस पतो ॾे त को दुआ पीणू त वठी अचांसि। मता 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 इहा ग़लती कई अथई। मता हिन खे ॾस ॾिनो अथई ऐं जेकॾहिं हिन खे ॾस ॾिनई न ही वॾी थाप कंदो। तुंहिंजो अंदर त मुंहिंजे तरफ़ खां बड़कियो पियो आहे। हाणे तव्हां पाण में त न विढ़ो न। मां हाणे कंहिंखे बि मुर्शिद जो पतो ॾींदसि ई कोन। सियाणी मूंखे इहो त ॿुधा त तो वारे मुर्शिद ए सदोरी जे फ़कीरनि खे भॼाए कढियो या उते अञा इहो डेरो जमाए वेठा आहिनि? माई जादो हाणे इन्हनि ॻाल्हियुनि जी त मूंखे ख़बर कान्हे का। जेकॾहिं तोखे इहो हाल वाल खपे न त वञी वसाईअ सां राब्तो कर। भाई सियाणी मुर्शिद त तुंहिंजे कंट्रोल में हो तोखे ख़बर न हूंदी ॼण। बड़े इन्हनि 2-3 ॾींहं वसाई खे बेवकूफ़ कयो ॿियो वरी छा? असां जेकॾहिं बेवकूफ़ बणायो त वसाईअ खे न तोखे त न जो तूं मुंहिंजो मगज़ खाई वई।
आई हाणे ठाहियो ठाहियो जेकर मुके बेवकूफ़ कयई न त एड़ो हशर कंदी सही एड़ो हशर कंदी सही जो ॾेहन खे ॾस ॾींदी हा छो जो जादो आहियां जादो जिन छॾे भूत छॾे पर जादो जिंद कोन छॾींदई हा तूं मुंहिंजी त जान छॾ अरे हाणे तूं त बस कर ॾे डर अच त हलूं हाणे पोइते न मासात चारे मोजो पिरी तारे मां चरियो थियो आई छा मासात माइन के पोयां हलूं को ॻोठ वारो ॾिसे छा चवंदो मासात को कुछ भी चवे उन सां मुंहिंजो को बि सरोकार न आहे बस त यार पिरी ॿाहिरि निकितो आहे अॼु त मूंखे दिलि खोले दीदार करण दे जेका तुंहिंजी मर्ज़ी पर इहो त सोच आख़िर इहे वञनि काॾे थियूं मासात मूंखे त ईअं थो लॻे त दरगाह ते ज़ियारत लाइ पियो वञनि पोइ हीअं था कयूं मासात असां विचां हली दरगाह जे ॿाहिरां बीहूं था उतां हू बि निकिरंदियूं तूं दीदार करे वठिजांइ मासात हाणे कहिड़े लख जी ॻाल्हि बाबा से नवाब ऐं ग्वाराम अञा ताईं समत में न आहिनि आया हाणे तव्हां ॿुधायो त छा कजे इहो निभागो जेसि ताईं को नुक़सान न कराईंदो न तेसि ताईं सुधरंदो ई कोन बाबा साईं जेसि ताईं माण्हू नथा मरनि न तेजी नवाब कोन सुधरंदो बाबा साईं ग्वाराम जे जाइ ते असां अॻुवाई नवाब खे कयूं हा पर इहो 2 ॾींहं बंदि कमरे में रहिया न मरी पिया बाबा साईं इज्जत सां हू मुड़े ई नथो हाणे तव्हां ॿुधायो त असां छा कयूं बाबा साईं जेकर तव्हां इजाज़त ॾियो न त हल्की सल्की लठियुनि जी मार ॾियूंसि जॾहिं लठियूं लॻसि न बाबा त पाण ई पेर ते ईंदो भौंकण ॾियोसि वटे भौंकंदो रुखी न ॾियोसि बाबा साईं केतिरियूं वाटियूं मटायूं ज़मीन ते त अचण वञण थिए थो न बाबा बाबा साईं जेॾां बि वञूं था न त निभागो अॻु वठी बीठो आहे जेकॾहिं इहो सफ़ा असर ॻिची में पियो आहे न हल्की मार ॾेई छॾियोसि ठीकु थी वेंदो बाबा साईं हल्की मार मां किथे मरंदो तव्हां रुगो हुकुम ॾियो न त हिन खे ठाहू की मार कढाऊं अड़चरिया जेकॾहिं सवाई मार में मरी पियो त पोइ बाबा साईं उन जे खून मां छुटी पवंदासीं सिकंदर बाबा हितां जे कानून खां त बची वेंदासीं पर रब पाक खे मुंहुं ॾेखारणो आहे न बाबा साईं पोइ जेकी तव्हांजी मर्ज़ी सुभाणे मां पाण ज़मीन ॾे निकिरंदुसि ॾिसां थो इहो कहिड़ियूं तो हरकतूं करे सोचींदासीं हिन जे बारे में सावण मां चाहियां थो त अदी खे मोकल ॾे त ॻोठो थी अचूं तुंहिंजो वरी उते छा आहे न रन न रिली जहिड़ो उते जहिड़ो हिते अंधी जहिड़ी सावरी जहिड़ी पेके वरी बि ॻोठे सिक त लॻे थी न ता तूं वञी थी अच तोखे कंहिं रोकियो आहे बाक़ी नज़ीरा खे इजाज़त न मिलंदी उते मूंखे हिकिड़ो संग सुझे थो मां चवां थो त अदी मूंसां गॾु हले त वरियाम जे रिश्ते जी त ॻाल्हि करे अचूं भला को सुठो रिश्तो सुझई थो हा छोकिरी सी लखनि में हिकु हा ख़ुदा बख़्श कंहिंजी छोकिरी आहे ॿियो मुंहिंजे पाड़े वारो आहे न निज़ाम हुनजी थी आहे पोइ छा थो सम्झी उहे असांखे संग ॾींदा हा हा रिश्तो छो न ॾींदो पर थोरो लालची आहे 2-3 रुपया जेकॾहिं खाराईंदासीं न त पोइ असांखे रिश्तो ॾींदो पोइ ख़ुदा बख़्श हिकिड़ी भलाई कर न असांजे मथां हुकुम कर ॿुध की बहाने सां वरिया में होॾे वठी वञ छोकिरी ॾेखारेसि जेकॾहिं छोकिरी वरियाम खे पसंदि अचे थी न त पोइ रिश्ते जी बि घुर कयूं ठीकु आहे वरियाम खे सुभाणे वठी थो वञा छोकिरी वञी थो ॾेखारियांसि बाक़ी अदीअ जी त छोकिरी ॾिठल आहे अदा कहिड़ी छोकिरी अदी आहे दादुली जेका निज़ाम जी धीउ आहे हा छोकिरी मलूक आहे वरियाम खे वणी वेंदी ख़ुदा करे त वरियाम खे छोकिरी वणी वञे त रिश्तो उते कयूं हितां खां जान छुटी अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम अरे मलूक जहिड़ो त आहीं न असां सम्झ विया प्यार ला करे मरन मुंहिंजा दुश्मन मां अञा 3 शादी जो सोचींदो थो वठां
पर एतिरा ॾींहं तूं हुएं किथे? शादी लाइ कुंवार ॻोल्हींदो थो वठां, इन जे करे 2-3 महीना ॿाहिरि हुउसि। मालूम है वो भला किथा आसरो को मिली? आसरो तॾहिं थींदो जॾहिं तूं मरंदे न। अरे हेॾे थरमाश मोहा, हिन जे मरण सां तुंहिंजो कीअं भलो थींदो? सियाणी वादी थींदी, पोइ मूंखां वधीक ख़ूबसूरत को हिन खे हथ ईंदो। वाह जिब, तूं आढियल आई सही जो तूं मूंसां शादी थो करी। बूथ त धो पंहिंजो, जॾहिं ॿिलियूं चटे वई अथई, हलियो सियाणी सां शादी कर। बस माई बस, एतिरनि महीननि खां पोइ आयो आहियां, न चांहि जी सलाह न मानी जी सलाह, कुझु बि कोन। वाह, अञा मुंहिंजी बेइज्जती था कयो। अरे निकिर हितां, ना है तो लामानी। मूंखे तुंहिंजी मानी न घुर्जे, मां होटल तां मुर्गी ऐं मानी वठी आयो आहियां। मां पंहिंजी मानी पाण खाईंदुसि, तूं भली न खाराइजांइ। मुर्गी मानी किथे आहे? बस बस, तूं चुप करे बि। किथे आहे मानी, किथे आहे? चुप कर लुंधा। हीअ जेका मानी मां वठी आयो आहियां, इहा पाण खाईंदुसि, मंझंदि जो वेलो टरी वेंदो। चङो हाणे चङो, ये मानी खाई पोइ त निकिरण ई करे। माई वॾी वेंदुसि काॾे, हाणे हिते रहण जो प्रोग्राम आहे। रहण ॾियो या न ॾियो, पर दुकान वारो खंधो त ॾियो न। मरन तो मरी वेंदे, पर इहो खंधो तो खाना। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। चवण खान काॾे निकिरी वियो हां? नवाब खान, बस वांदका ई लॻी पई आहे, मिड़ई वञा पियो होटल ते चांहि पीअण लाइ। अरबन वांदो पियो फिरी, तुंहिंजे लाइ हिकिड़ो कमु ताड़ियो आहे, कंदे? हूंदो फ़ाइदे वारो कमु त ज़रूर कंदुसि। फ़ाइदो ई फ़ाइदो अथई, तूं कंहिं बि कम जी ग़लती न कर, न कंहिं शइ जी। भलाई त भला जा न, तुंहिंजे रोड ते हथ टंगे बीही रहंदे त 2 रुपया मिली पवंदई। चाचा नवाब, शमू खे छा भला पिंजरा ई ने छा? खुदा खे वञी तोखे आदत आहे विच में ॻाल्हाइण जी। मिसाल ॾिनो अथव यार। पहिरियां हुकुम कर, करणो छा आहे? पहिरीं त शमन खां न सोचे वठ, चक मूं वॾो आहे, बाक़ी माल घणो मिलंदी। जेकॾहिं न पैसनि जो फ़ाइदो हूंदो त पोइ खूह में बि टपो ॾींदुसि। जे इहो तूं टिपो खाई सघीं त खूह में, त पोइ अॼु राति अची वञजां, वधीक साल हुते कंदुसि। ठीकु आहे नवाब खान, त पोइ अॼु राति मां तो वारी ओताक ते अची वेंदुसि। हिनखे वरी कहिड़े कम सां लाईंदे चाचा नवाब? हा कमु थिए नथो, इन करे आउं त दासो रथम कोन। पोइ वांदा ॾिसे था, इन खां कमु वठंदुसि। अकबर खान जो घर फराणो आहे, इहो इन जा दोस्त अकबर खान ते बचाईंदुसि। तव्हां ही मज़ो ॾिसो त नवाब नागे मिरन में त विझे के थो। संदूरी 2 मिंट बीहंदी मूंखे थोरो तोसां कुझु ॻाल्हाइणो आहे। इहो सही नाहे वरियाम। सिर्फ़ 2 मिंट संदूरी। अमा तूं भला बी, वरियाम ज़िदी आहे, ईअं कोन मुड़ंदो। 2 मिंट मां वरियाम सां ॻाल्हाए अचां थी। मोटण ई कजांइ अमा,
जेकॾहिं कंहिं ॾिसी वरितो त वॾो मसइलो थी वेंदो। हा मां हल। चाचा नवाब ये सब कुछ है दाऊदी ये सब तो राम जो छूटे नतीजो आ हां बिवत वठंदम छो त मुझो नालो बि नवाब थई नवाब जेको नांग तिरन में थ विझंदो आ त छॾींदो मान अचो बाबा बाबा खबरूं चारूं मिड़े ख़ैर जूं बाबा मूं हाणी पंहिंजो फ़ैसिलो तब्दील करे छॾियो। तव्हां मूंखे ॿी शादीअ जी इजाज़त ॾियो कोन था। बाक़ी हाणे जेको ॿियो कमु मूं सोचियो आहे न मूंखे पक आहे त तव्हां उन खां हरगिज़ इनकार कोन कंदव। बाबा जेकॾहिं तव्हां शादीअ जो फ़ैसिलो कैंसिल कयो आहे त इहा त तमामु सुठी ॻाल्हि आहे। बाबा मूं कैंसिल न कयो आहे पर कैंसिल कंदुसि जॾहिं तव्हां मुंहिंजो शर्त क़बूल कंदव त। हा बाबा ॻाल्हि कर, कहिड़ो शर्त आहे? बाबा माणे तोखे मूंसां इहो वाइदो करणो पवंदो त इन्हनि ॿिन्हिनि ॻाल्हियुनि मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ते ज़रूर बीहणो पवंदो। या त तव्हांखे मुंहिंजो शर्त क़बूल करणो पवंदो या वरी तव्हां मूंखे ॿी शादी करण जी इजाज़त ॾियो। बाबा हाणे मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि ॿुध, शादीअ जी इजाज़त मां तोखे हरगिज़ कोन ॾींदुसि। बाक़ी ॿियो तुंहिंजो जेको बि शर्त हूंदो उहो मूंखे क़बूल आहे। ना बा न मतां अहिड़ो कमु कयो अथई। ही वॾो टिप ताई ठही आहे, इन ते को एतबार कबो छा? पहिरीं पक कर, पक पुछीस कहिड़ा शर्त आहिनि। अमा हाणे कहिड़ो शर्त रखंदो भला ॿुधोसि त सही न। हिन को वॾो शर्त रखियो हूंदई या जॾहिं शादी जो शर्त छॾियो अथसि त ही त उन खां ई मथे हूंदो न। पुछीस त सही, अरे ॿुधा असांखे आहे छा शर्त? त तव्हांखे मां पोइ ॿुधाईंदुसि, पर तव्हां शर्त पूरे करण जो मूंसां वाइदो कंदव। ठीकु आहे बाबा, ठीकु आहे, मूंखे तुंहिंजो शर्त क़बूल आहे, क़बूल आहे, क़बूल आहे। बस पंहिंजे वाइदे तां फिरजाइनि न। न बाबा न, चयमि न त कोन फिरंदुमि। बस हाणे तूं ॻाल्हि कर, ॻाल्हि छा आहे? पोइ झल पेर पुट, मूं इहो फ़ैसिलो कयो आहे त मां हिन जॻह खे विकिणंदुसि। हाणे माणे ऐं तूं जिथे खपे उते वञी रहो। ॾिठई न बा, इते जो इते ई दुश्मन थी लॻो आहे, दुश्मन थी लॻो आहे असांजो। हाँ हाणे ही हिन उमिरि में असांखे धिका खाराईंदो ऐं तूं सुठो रहंदे। जाइ जो नालो त वठी ॾेखार त साह कढई। जॾहिं तव्हां मूंखे शादी करण जी इजाज़त नथा ॾियो त भली थिए वञ ढींगो डेरी। बाबा हाणे तूं ई ॿुधाए, जेकॾहिं जाइ खपाईंदासीं त रहंदासीं काथे? बस बस बाबा, मूं पंहिंजे रहण जो बंदोबस्त करे छॾियो आहे। बाक़ी तव्हां ॿई वञी पंहिंजे रहण जो बंदोबस्त कयो। सुभाणे मां हिन जॻह जे विकण जो वञी थो ग्राहको ॻोल्हियां, जिथे खपे वञी उते रहो। जेकॾहिं सौदो थी वियो न त तव्हांखे पुट हीअ जॻह खाली करणी पवंदी। मुई जो वीचारो ही जॻह तो विकणे। निकर तूं हितां निकर, जिथे रहण जो बंदोबस्त कयो अथई उते अबाउ थी। हिनखे खांपड़ाटनि मां जले कढीस मोए खे ॿाहिरि। वेठो आहे हिते असां, तुंहिंजो को हक़ कोन्हे हिते। ॾिसां त तूं कीअं थो असांखे हितां कढी जायूं थो विकणे। न शर्म न हया, उथी हाणे निकर मो आहे ता। मलुगा तू अञा हिते बीठो आहीं? हल न हलूं होटल ते, चाह पियूं, को केक खाऊं, या मूं वांगुरु तुंहिंजे खीसे में बनाग वेठा आहिनि? न न बाबा, माल जाम खोड़ माला खिसा भरिया पिया।
हे तोखे मानी भी खाराईंदुसि चाहियूं भी प्यारींदुसि पर हाणे ॻाल्हि ॿुध थोड़ी छॾ तरस मां पंहिंजी कुंवार जो दीदार करे वठां। अरे रे सुल्तान वारा बंदूक भरियो था वतनी ये ॻाल्हियूं न कर किथे फिफड़ न कढी विझनी। छॾ बाबा इन ॻाल्हि खे मूंखे रुगो इहो ॿुधाए त जुड़ियो काथे आहे हाणे त नज़र ई कोन थो अचे। तोखे ख़बर न आहे छा जुड़े खे नानी साणी विकिणे छॾियो आहे। छा सियाणी इहो कमु करण बि शुरू कयो आहे छा? हा एयो नानी साणी हाणे इहो कमु कयो अथई ऐं हा उनखे हिकिड़ो ॿियो गिराक लॻो आहे उनखे पिते जी ज़रूरत आहे लॻे थो तुंहिंजो सौदो कंदी। पोइ त यार मां मरी वेंदो मां। अरे तूं छो थो डिॼी तूं आई बेपितो तोमें पितो आहे कोन त डिॼी छो थो? बेपितो छा में आहियां मूं में पितो आहे मूं में पितो बेपितो छा जो आहियां? रुख पितो मूं में बि आहे ऐं नानी साणी मुंहिंजो बि सौदो करे पई पर मां हुन कूड़ हुयो त मां बेपितो हा। ऐं ॿुध हाणे तूं बि चई छॾिजांइ मां बेपितो आहियां न त वरी सम्झींदो न ॻाल्हि खे। न बाबा न मूं में पितो आहे मां ईअं छो चवां अचायूं ॻाल्हियूं न कर। पोइ किथे ॿिए हंधि रहण जो बंदोबस्त कर राति जो सुम्हंदे न तोखे नशो ॾेई कंदी एम्बुलेंस जे हवाले तुंहिंजे लाश खे खफन बि नसीब कोन थींदो। गुराम ॾिसंदो तूं पंहिंजे ज़ाल जा अरकान घरां निकिरे थी ऐं वञो थी पंहिंजनि आशिक सां मिले ऐं पंहिंजनि अखियुनि सां ॾिसी आवां प्यार ते बहानो करे घुमंदी पई वते तूं अखियूं पूरियूं थो वठी ऐं ॻोठ वरी असां सां सॼो थो खिले। गुराम कुझु अखियूं खोल इन ते जे छोरी वरियाम सां भॼी वञे असीं न हेॾां जा न होॾां जा रहंदासीं ऐं पोइ असीं सॼे ॻोठ में कंहिंखे मुंहुं ॾेखे कम सां ॿाहिरि वलियोसि पर अती त घर में हुई न हिन छो न रोकियोसि? अदा मूंखे त चई त मां साईं जी ज़ियारत ते थी वञा मूंखे कहिड़ी ख़बर जो अॻ में गौराम सां पंहिंजो प्रोग्राम ठाहे वेठी आहे। मायो दी पंहिंजे होश खां कमु वठि होश खां अॼुकल्ह मोबाइल जो ज़मानो अथई रुगो बटन दॿाइणो आहे ऐं पोइ सभु कम थी था वञनि। अॻिते खणी छोरीअ खे अकेलो घर मां ॿाहिरि वञण न ॾींदसि। अकेलो छा पर अॼु खां पोइ सदोरीअ खे घर खां पेर ॿाहिरि रखण जी इजाज़त बि न ॾिजांइ। मूंखे त चवंदी आहे मां त वञा थी पंहिंजी मासीअ सां मिलण त पोइ हुनखे मां छा कयां? छा वरी छा कंदी आहे विझी जुंडनि में अच सॼे घर में ॻाल्हिस पर हुअ त मुंहिंजो चयो वठे ई नथी। तुंहिंजो चवण जे नथी वठे न त मन गुराम छो नथी चई त तंगू भञेसि शादी त दोरीअ ते कराई हिनजी। मां ॾिसां थो सदोरी खे ॾिसां थो। अरे अहिड़ो सदको तूं पंहिंजे हिन ज़ाल खे ॾे जो सॼो हथ तो न पेट ते पई हुजई। ईअं थो कयां चाचा। जे तव्हां सदोरीअ मथां हथ खणंदव त सुल्तान वारा जी झड़ो न कंदा मसलो न कंदा। असां कोन का टिकूं था जो ईंदा असांखे ॿार ईंदा